से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धरम डहर रे। मुड़मा से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धरम डहर रे। चितरंजन उराँव के, चितरंजन उराँव के करना प्रणाम, करना जोहार। मुड़मा से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धरम डहर रे। मुड़मा से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धरम डहर रे। सरना में माथा टेक के, चले धरम डहर पगड़ी बांध के। सरना में माथा टेक के, चले धरम डहर पगड़ी बांध के। आयो बाबा छोड़ के, मोह माया तोड़ के, आयो बाबा छोड़ के, सरना झंडा लेके, सबके बताए लगल धरम डहर रे। आयो बाबा छोड़ के, मोह माया तोड़ के, आयो बाबा हेलो। किर्ता तरा किर्ता। अक्कुन धार्मिक सहारा बगिया अगुवाई नू, और संगे संगे ऐसे पूजा तो एक दूसरा ने सत्य, हाँ। लगे जय चाला आयो, जय चाला आयो, जय चाला आयो। एम होरमा निंग्है आशीर्वाद नेआ लगदम, एम इन्ना निंग्है शक्ति, निंग्है प्रेम नेआ लगदम, एम्है होरमर गही ख़ेख़ेल, पूजन पत्तरके और होरमर गही जिया नू काया नू सुख चिके, चाला ती प्रेम भाव से मन्ने आशीर्वाद चिके। जय चाला। धर्मेस सादर बगायो कर और संगे संगे होरमर संगे संगे कुछ ख़ेख़ेल पूजन ननोत। होरमर बाकी है ना? जय चाला आयो, जय करम बाबा, जय करम बाबा। एम होरमर धर्मेस गही नाम हरकी चाला नू ख़ेख़ेल पूजन करदम। हे सत धर्मेस, धर्म गही जीत ननके। जय सत धर्मेस, जय चाला आयो। एम निंग्है सत्य धर्मन इस्तानन से उतारे, धर्मेस इस्तान गणपा, नायक बाबा सिया गाय नू, ख़ेख़ेल पूजन करदम। चाला गही शक्ति हजार गुना बढ़ा के और जितना भी बरओ होरमर सुख चिके। जय चाला आयो, जय धरती आयो, जय करम बाबा, जय करम बाबा। अरे भाई, करम बोली गही नाम ननकी, ख़ेख़ेल पूजा पत्तरके और काम धंधा नू तरक्की उन्नति और विकास नना की शक्ति चिके। जय करम बाबा, जय करम बाबा। हे शक्ति बेटा मनमा, हे शक्ति बेटा मनमा, शक्ति बेटा मनमा गही शक्ति चिअर की, होरमर गही जिया काया नू निंग्है शक्ति, होरमर गही एड़पा परिवार नू निंग्है शक्ति नना के हमेशा सुरक्षित रअनर ने आशीर्वाद चिके। जय शक्ति बेटा मनमा, जय शक्ति बेटा मनमा, जय चाला आयो, धर्मेस इस्तान गणपा गही अगुवाई नू, पूजा वाला करगा, धर्मेस इस्तान गणपा गही आशीर्वाद चिके। जय धर्मेस इस्तान गणपा। के सचमुच नम्है मझी नू होरमर मइय्याँ रओ और महसूस नना कि नम्है मझी नू चाला आयो गही शक्ति, ई संचार मइय्याँ केरा, होरमर के रोग दुख तकलीफ रई शक्ति झंडन ती तरकुटी नना चिओ, तरकुटी नना चिओ, तरकुटी नना चिओ। जय चाला। भजन के साथ साथ सर्वप्रथम नैगस पूजा नना के बाद नाम होम संगे संगे 5 मिनट की पूजा नना चिओ। जय सरना। चल बरचा चल बरचा। हेलो। दादा जय सरना। जय सरना। अक्कुन नाम जितना भी धर्म अगुवाई नना इसन आर गही माला अत्तार की पाड़ा सरकार और धर्मेस सरना एड़पा अगुवाई नीरिन माला अत्तार की भाई। ए लेखा सुंदर तरीका से नाम धर्मेस सारा लगदत, चाला टोंका नू, चाला आयो सारा लगदत। सचमुच। सचमुच चाला टोंका चाला आयो सारना काय तो। सचमुच चाला टोंका की अहमियत और वैल्यू नन्ना रई, इज्जत नन्ना रई, चाला नू बरना रई, और चाला आयो गही सारना। नम्है चाला टोंका तली को ई रस्ता नू मार्ग नू एदा गिन्ना। नाम होरमत लग्गा रअदत। चाला आयो सुख नू बिछरो और नम्है सारा देवस्थान संग संग धर्मेस सारना एड़पा गही अगुवाई नू होरमी चाला नू नमा गे आशीर्वाद चिओ चाला आयो। और नम्है इन्द्र नील बंद गही आलर लेखा ओन्टा पाती, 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 पाती में को और संगे संगे रहो। सचमुच चाला आयो गही सामने रखा है, तो चाला आयो गही। जय चाला, जय चाला, जय करम बाबा। एम्है जिया का सम्राट जी, एम्है भितरे जिया जो भी रोग दुख रई, उन्हें तरकुटी ननके, संग संग सोच नू गड़बड़ी रई, सोच ठीक ननके, व्यवहार नू गड़बड़ी रई, व्यवहार ठीक ननके, ओन्ना नू, मोख़ना नू, रहन नू, सहन नू, जो भी गड़बड़ी सड़बड़ी रई, उर्मिन ठीक, ठीक, ठीक ननके, करम बाबा। जय चाला। चाला आयंग गही कोइछा नू बरचका एंग्है छोटे कोहा ख़द्दर और इन्ना ई पद्दा तला बू नंग्है महतो, मुड़ा, पहान बाबा, कोटवार, पेनभारा, सोसारी और ई पद्दा गही इन्नन्ता जे आयोजन कर्ता समिति अगुवा पुष्पा आयो अदी गही संगे चिऊ हुरमी धरम आयो बगरिन और इन्ना नंग्है सारना एड़पा गही अगुवाई ती इन्ना नंग्है सारना एड़पा ता धरम आयोगर पिंकी आयो, मंजू आयो, सबिता आयो, जतरी आयो, इन्ने तमाम होरमा आयोगर और विशेषकर इन्ना ई नंग्है चाला आयो गही कोइछा नू बरचका एंग्है जितना भी भाई बगर, बहिन बगर, आयंग बंग और नंग्है आदिवासी सत प्रकृति सारना धर्म प्रार्थना सभा गही अगुवा, सत गही मार्गदर्शक, सत गही डहरे इदु नंग्है बाबा चितरंजन उराँव और नंग्है संगे चिआ गे नंग्है यूट्यूबर सुखराम भगत लोहरदगा ती बरचका रअस, आ दादासिन तमाम इसन जितना भी ई व्यवस्था नू शामिल रअदत आरिन एंग्है तहे दिल ती जमे जमा होरमारिन जय धर्मेस, जय चाला, जय धरम, जय आदिवासी, जय पड़हा। तो इन्ना नंगा गे अख़ना की जरूरत रई, नांग अक्कुन धरम की बिल्ली लगाबाचकत। मतलब पहान बबस की अगुवाई ती धरम की बिल्ली दगचकत। तो ई धरम की बिल्ली एन्दरा हिके इदिन अख़ना रई। नांग सोचदत कि ई टट्ठी नू, कड़सा नू नमा गे डिबरी दगचकत आद मा तेभरना नेका। लेकिन कुछ ही देरी नू सेड़ता गही कमजोरी, इसुंग गही कमजोरी, चाहे ताका फूली अदिन तेभी ची। अन्नेम नम्है समाज तुरंत तुरंत तेभरआ लगदत नाम। इदी गही मतलब मनी कि नाम इन्ना बाबा चितरंजन उराँव धर्मगुरुस गही अगुवाई ती और पहान बाबस गही अगुवाई ती ई डोंगा पद्दा नू धर्म गही बिल्ली दगचकत। मतलब कि ई टट्ठी गही बिल्लिन मल्ला एरना, नंग्है पद्दा नू धर्म ए बग्गु जगआ लगी, चाला आयो गही खेड्ड मूली नू ए बग्गु का लगदत, अदिन नमा गे चिंतन और मंथन नन्ना गही जरूरत रई। इन्ना ई बिल्ली चाला आयो गही ओरे नंजका गही चलते दगरकी रई। मतलब चाला आयो नमन एरा चाहा लगी कि एंग्है लीरू बछरूर एन जनम करम चिच्चकन आर एंगन ए बग्गे आलर याद नन्नर। आयो गही महसूस ए बग्गु आलर नन्नर। नेका गे आयो गही जरूरत रई, ए बग्गे आलर गे आयो गही जरूरत रई। लेकिन नाम आयो गुस्ते फायदा होआ गे जरूर याद रअदत, लेकिन आयो दुख तकलीफ नू रई, अदिन नाम मल एरदत। तो आयो दुख तकलीफ इसलिए रई कि नाम हर बृहस्पतिवार उल्ला आयो गही खेड्ड मूली नू मा कादत, तो औंगे अदी गे लग्गी कि एंगा गे एंग्है ख़द्द ख़र्रर, एंग्है कत्थन मा मेना लगनर, एंगन याद मा नना लगनर, और ई नन्ना डहरे नू बेड़ारआ खतरी का लगनर, ई चाला आयो गही दुख तकलीफ हिके। तो नंगा गे इन्ना समझरना गही जरूरत रई। नंग्है धर्म एकासे परदो, नाम अच्छा नलख ननोत, अच्छा कर्म ननोत। हुरमिन ती कोहा कत्था इन्ना रई कि नंग्है इन्ना बाबा वीर बुधु भगतस गही पावन धरती नू नाम रअदत। आस गही बलिदान चिच्चका गही बाद नू इन्ना नमा गे ई सिलागाईं वीर बुधु बाबस गही पावन धरती नू नमा गे एन्ने सुंदर राजी ख़क्खरा, लेकिन आसिन इन्ना याद मा नन्दत। और याद भी नन्दत साल नू हो 17 फरवरी के, और आस गही नामे ती पैसा बरई, आस गही नामे ती नंग्है समाज नू हर साल ओन्टे नया बिल्ली दगा गे बरई, अदिन हूँ नम्है समाज ता आलर इन्ना ख़ड़नर। बहुत तकलीफ लग्गी। एक 3 साल ती कंटिन्यू बरआ लगदम वीर बुधु बाबस गही जन्मभूमि नू और आस गही एड़पा कादम और चाली काले और ख़ंजलख़ो चुरखना गही स्टार्ट मनी। एन्देरगे कि इन्दा कोहा आलस ई जल जंगल जमीन के लिए ई तंग्है बरना पीढ़ी के लड़चका रहचस और आस गही एड़पा इन्ना जेकि आस गही नामे गने पूरा झारखंड राज्य राजनीति नना लगी। आस गही नामे ती हर साल 17 फरवरी के 12 लाख, 13 लाख, 20 लाख तक पैसा बरई, लेकिन आस गही एड़पा नू आस गही परिवार गे ओन्टे साड़ी तक मा ख़क्खरी। आस गही नामे ती उन्दुल बढ़िया लंगर तक पोलनर ओन्ता। आस गही नामे ती उन्दुल आस गही एड़पा दव लेखा एगा हूँ पोलनर। एवंदा दुख गही बात हिके। समाज एकासे परदो नम्है। समाज गही जितना भी अगुवा रअनर, समाज गही जितना भी अगुवा कर्ता रअनर, जितना भी ना वीर बुधु स्मारक समिति, वीर बुधु स्मारक समिति बंचकी रई, आ समिति के माध्यम ती लाखों लाख रुपया नंग्है 22,000 करोड़ जे आदिवासिर गे बरई, आ पैसन ईर डीसी ऑफिस ती ओन्दरनर कल्याण विभाग के माध्यम ती। लेकिन इन्ना गूटी आस गही एड़पा नू 1 रुपया, 1 किलो तीखिल और ओन्टे साड़ी तक मा चिअनर। नंग्है समाज एकासे परदो, एमा गे इदी गही चिंता और मंथन रहचा। औंगे इन्ना एम समाज नू अगुवाई ननालदम कि ओन्टे ओन्टे चीजन एंगा गे ठीक नन्ना गही जरूरत रई। और मला तो नम्है समाज गही नलख ननुर, इन्ना नम्है धर्मगुरु चितरंजन बाबस इन्ना अगुवाई ननालदस समाजन ख़ोंड़ना गे, धर्मन परदा गे, और अगर आस गही इन्ना चिंता मा ननोत, आस गही ख़द्द ख़र्रर गही चिंता मा ननोत, तो नंग्है समाजन ने परदो। इन्ना जेतना इसन धर्म आयो बगर उक्कर रअदर, जेतना इसन इन्ना धर्म ननू आलर उक्कर रअदर, ईर गही चिंता अगर मा ननोत, तो समाज एकासे परदो। धीरे धीरे होरमर खरदते कानर और समाजन अम्बते कानर। इसलिए कि समाज पैसा मा चिई, समाज इज्जत चिअनन हूँ बंद ननी। एन्देरगे कि समाज गे लग्गी कि एम अक्कु साड़ी अत्ता अक्कम केरकम, तो एम हुरमी चीज अक्कु अक्कम। और जब जब नम्है मझी नू नमन तोड़आ गे वोट बरई, और नाम हुरमर तितिर बितिर मन्दत कदत, और आ आलर गे वोट चिदत, आ आलर गे आगे नाम नाला कादत ई चाला आयो गही साड़ी नत्तर की, जे नम्है परिवार ती एन्दरा, नम्है समाज ती एन्दरा, नम्है चाला आयो गही याद तक मल नन्नर, आर गे आगे नाम नाला कादत। नम्है समाज एकासे परदो। एन बआ चाहोन धरम आयो बगर, बहिन बगर, भाई बगर, नलना रई तो नम्है पहान बाबस गे आगे नला, नलना रई तो पद्दन ता महतो मुड़र गे आगे नला, और नलना रई तो नम्है पाड़हा राजस गे आगे नला, लेकिन ई कुत्तर गही आगे अम्बा नला, जे नेता बन्नर, अगर एन भी शायद एकलम नेता बनोन, तो एंग्है आगे भी नलना मल्ला निमा गे, जब तक एन अच्छा नलख मा ननोन। इकला नीम अगर इदिन सही रूप ती नंजकर, अउला नम्है एक एक ठो आलर सुधरारोर कालोर, और नेता बनना ती पहिले धर्म और कर्म ही काम नना गे आर चिहुट ननोर, और मला तो नीम एन्ने पगलार लेखा मनोर। नाला कालोर, 2-4 हजार रुपया चिअना बहादुरी मल्ली। अगर इलेक्शन बरचा और 50,000 ख़क्खरा केरा काम पद्दा गे, तो आद बहादुरी मल्ली। समाज गही विकास तब मनो, जब नम्है धर्म और करम परदो, नम्है अपन स्कूल मनो, एकासे अक्कुन जरूरत मंजा एमा गे, सारना एड़पा कोल्लना गही। एम बहुत चिंतन मंथन नंजकम। नम्है धर्मकुड़िया, नम्है धर्मकुड़िया रहचा, आ बारी नम्है ख़द्द ख़र्रर होरमर बढ़िया रहचर। नम्है धुमकुड़ियन धीरे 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 कमजोर नंजर चिच्चर, अखड़ा गही व्यवस्था धीरे धीरे नष्ट नंजर चिच्चर, और नम्है पुरखर गही जे व्यवस्था रहचा, पाड़हा व्यवस्था, अदिन हुरमिन ती पहिले कमजोर नंजर। एन्देरगे कि दुनिया गे पता रहचा कि अंग्रेजरिन लबार की खेदू, वाला एकअम सरकार रई, एकअम व्यवस्था रई, तो ई पाड़हा व्यवस्था दिम रहचा। लेकिन इन्ना नाम भाजपा और कांग्रेस की चक्कर नू बर्बाद मंजकत केरकत। नंग्है समाजन ईरिया कि ईर आदिवासी समाज भौंरो हिके भौंरो। ई भौंरोन एकासे नमा गे छिंदना रई। एन्देरगे कि होरमर गे पता रई कि भौंरोन नीकिम थुड़चर चिच्चर तो भौंरो उतगर की ठीक ननी ची। आदिवासी समाज दिम रहचा जे कि अंग्रेजरिन उतगर की खेच्चा चिच्चा और मुगल शासन भी उतगर की खेच्चा चिच्चा, तब षड्यंत्र की तहत राजनीतिक लोकतंत्र ओन्दरर और नमन इन्ना पुतनी तीनी कमचर चिच्चर। आदिवासी समाजन पुतनी तीनी कमचर चिच्चर और इन्ना नमा गे खुद गे मालूम मा मना लगी कि नम्है एका खोंड़हा हिके, नम एका खोंड़हा नू रओत होले बछरोत और इन्ना नन्ना नन्ना तनी तनी खोंड़हा कमआ लगदत, आधार पुटुस झुंड नू, आधार सिंदवाइर नू, थेथार झुंड नू, तिताली मन्ने नू, टमरस मन्ने नू, मतलब नन्ना नन्ना पार्टी नू नमा गे शामिल मना लगदत। भाजपा, कांग्रेस, जेएमएम, फलना संगठन, चिलना संगठन, ई रांची नू कमचका रअनर 15 ठो केंद्रीय समिति, सरना समिति, केंद्रीय सरना समिति, 15 गो कमचका रअनर, पाँच पाँच छह छह झन आलर मिलरा मिलरा की खाली समाज की दलाली नना गे कभी जिंदगी नू समाज मा बछरो। अगर पुरखर गही राजी किरताना रई, नम्है भगवान बिरसा मुंडस गही और बीर बुधु बाबस गही और कैली दई, सिनगी दई, चंपू दई, फूलो झानो, जतरा टाना भक्तस गही मान सम्मानन अगर वापस ओन्दरना रई, तो नमा गे ओन्टे पटरी नू ओक्कना गही जरूरत रई। और नंग्है पुरखर गही जे व्यवस्था रहचा, आ पाड़हा व्यवस्था नू होरमर गे रअना लगो, तब जाके नम्है समाज बछरो। नाम आ नेतस में विश्वास नन्दस कि नम्है पद्दा नू देवी मड़ई एन्देरगे कमचका रअनर। इन्ना नम्है मझी ती नेता बनर की नम्है देवी मड़ई, नम्है देवी मंडप कमआ चिआ लगनर। देवी मड़ई एन्दरा हिके अख़दर? आगे का साथ रई, है ना? तो ताके ज्यादा मा बओन, काना रई मा गे, मइय्याँ गर बरचका रअनर हैदराबाद ती, ते मारिन अम्बा कालो, से ले बहुत समय रई, एम्है गने जुड़ल रआ, मोबाइल नू, यूट्यूब के माध्यम ती, और नंगा गे कत्था, एम अक्कुन और ओन्टे बहुत बड़ा प्रोग्राम ननो, लेकिन असन भजन बिनती मा मनो, वक्ता एक से एक आलत नमा बरो, नम्है गने बहुत छल मंजकी रई, नम्है स्कूल नू पढ़ताचर नमन एन्दरा, A for apple, B for ball, पढ़ताचर मला, साला नमा गे पड़ताना रहचा, A for Adivasi, B for Birsa Munda, C for Champu दई। तब मला नमा ख़ोद दखानी ना। नम्है गने छल मंजकी रई, छल कपट, ई नेतारिन होरमारिन घुटना टेकतोत, ई समाज जगा खलिन। है ना? दगे कत्था मुंजरन ती पहले फिर से ई पद्दा चलाबो नम्है बाबा गरिन और जितना भी नन्ता सरना एड़पन ता धर्म आयोगर और अगुवा करता नंग्है सत गही मार्गदर्शक चिऊ नम्है चितरंजन दादासिन और तमाम एंग्है छोटे छोटे ख़द्दारिन और एंग्है संगे बरचका होरमारिन जमे जमा फिर से ओंघोन जय धर्मेस, जय धरम, लजरा अम्बा, गर्व ती बा, इकला जोर से बोला सिखिरका, अउला जागरे से एक एल्चलनर अन्ने निमन एल्चो। एकसानुम बा, नीकिम बाचर, एन आदिवासी हिकदन, एंगन निंगा गे दम रई तो टच ननर केरा। ST मल्ला बअनर। ST मतलब भारत गही नागरिकता मनी। और आदिवासी भारत देश गही मालिक मनी। एन इवंदा कत्था तेंगोन चोनुदुन कि नीम, लेकिन अक्कुन अगर धर्म कोड गही बारे में तेंगोन तो बहुत आलर गे लग्गो कि जागरेस वोट लड़चस, वोट मा चिच्चर ख़ने एन्ने बअलदस, लेकिन वास्तव नू निकले अगर कत्था तिंकन चिच्चका 2 घंटा मेंजकर मला, अउला नीम चीखते चीखते आधा आलारिन लखवा लओ चो। गौर ती मेंजकर तो, एन इवंदा तेंगा चलदन निंग्है अंदर नू रई। नमन इवंदा कोहा छल नंजकानर मला, कि एन जब सोचोर मला, तब पता चली, चेरो होर बरे केरकाचकन एन बजड़ा नू। दई गर उक्काचर एक से एक पढ़ा लिखल। ने हूँ सवाल गही जवाब मा चिच्चर। खाली ओन्टे छोटे गुना जवाब नेचकाचकन। वोट एन्देर गे चिअदर। वोट सही हिको या गलत हिको? ने हूँ पोल्लर तेंगा। ने हूँ पोल्लर मतलब होरमर मताल रअनर। से ले नमा गे इदिन ती बहरी उरखर की समाज गही प्रति काम नना गे, समाजन एकजुट नना गे, नमा गे होरमिन धीरे धीरे अख़ना गही जरूरत रई, ठीक? लगे जय धरम, जय धर्मे, जय चाला, जय पाड़ा। जय पाड़ा सरकार। दोनों ख़ेक्खा जोरदार की। जय पाड़ा सरकार, जय पाड़ा सरकार। तो बहुत ही दव ले कत्थन भी जियस और ई कत्थन उइके और पोलका पोल्लोर उइया तो YouTube channel Sukhram Bhagat YouTube channel और एंग्है खुद की चैनल रई, इया एरके और फिर दिमाग नू रिपीट ननके और संगे संगे पाती पाती नाम चलो। जय सरना। आगे ता संचालन नना गे सीतामणि उराँव, धर्म आयो बरओ कालो।